निपोर के ते पीही फिर। छेरी छेरा। त तेरत काबर हस गा? ए बेटा, ये छत्तीसगढ़ के परंपरा तिहार हरे, छेरछेरा। सुबह ले उठ के आके ल जाथे, चेथी ल जाने, ताकि जुड़ जुखार मत धरे। पीड़ू भी धर ना, कान बनेला। इसको ले दो। अबे साले, ते हमर धान ल काबर लेगत हस बे बड़े? आय? अरे कहिनी बाबू, वो छेरछेरान नी जाओं कहिके, इसने लेगत में कन धान लगा जाने नहीं थी। अरे बाबू रे, जा छेरछेराल जाए, सब के टूरा मन साले छेरछेराल जात हो, ते नहीं जात हो, जा। आओ ले गा, जात हो। छेरिक छेरा छेरा छेरछेरा माई कोठी के धान ल हेर हेरा ओ। अरे डालत हो बेटा, का करबे, कोनो हो। अब मजा ही रे, डोकरी लुल्लू घुमाओ, नी जाने मस्त दूसरा दूसरा बन के जा जो साले। मजा ही। छेरछेरा दाई हो, कौन है घर में वो? जावत रहे। कौन है वो? छेरछेरा माई कोठी के धान ला हेरे हेरा मत। ते तो वो आरे इसका टुरा है, बतनी जान, उसने दिखत है, मोला तीर ले होगे तइसे लगत है। अरे दाई, वो मैं ना, वो मोर दूसरा भाई होही काबर, उसने शकल के हबे अमलेश हा। अब मजा ही साली डोकरी लहू, एक पूरा ओकर कोठे खाली करहूं। माफ कर दे। अरे, निपोर के डबल डबल आथे ना। माफ कर दे, माफ। सीधा गर्दन निपोर के कहा था। तो जय जोहार, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो आप मन ला कइसे लगिस, वो कमेंट बॉक्स में बताहू। चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो यार, लाइक वाइक दे रहो। तो छेरछेरा के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई।